मे छपुन्याने भाजु सत्यनारायण मानन्दार्जु पाखम भाजु सत्यनारायण मानन्दार्जु ओकिन लिपा चिसो नच उद्गोस यहाँ काठम बाखम न्याङ्केगु कुटया दक्ले नापाङ भाजु सत्यनारायण मानन्दार्जु या मे छपुन्याने जोजो लोपा मञ्चे आसिन जुए दिपु सकल हाने बहु व्यक्तित्व अले दर्शक दिगा चौ दिपु सकल हाने बहु महानुभाव पिन्तो कस्ता जी सत्यनारायण मानन्दर मिन्यङ्केता व्याचोङा चिकपिन्ता हना बना हुन्छ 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 जी सिकपिन्दा न्याङ्केउ मे जी तस्क हाने बमा जनकवि चन्द्रबहादुर उलक सर वेक थानायदि वेकनन च्वाड्युपट्टि जी खोपदेयाउ बारे याउ मेख जिउ खोपदेसे खै अन्य बस्तीखे दगुन थाय द राइरे थने कोने ढ्याउ द जी थाना जानि थो दाफा फल्चा आदि इत्यादि दको दौ उठानी जिउ जिउ नेवतेउ सभ्यता हे उगिताय उद्धृत वेकलन च्वाड्युगु मे जिता तस्के योगु रचना एजुलिन जिन्ठो मे चाहिँ नि देकाउ ख वे मे छिकपिन्दा जि न्यङ्केउ इच्छान जितना थौ वेताङा ठुमिएटा थोमिए चन्द्रबहादुर सर च्याड्यु मे जिङ्गु तया नि तस्के बाला दया तस्के यो ठुकी चाहिँ नि छिउ खपे देयाउ खात चाहिँ नि यक्वे दुछाउ द ठुकी अल्ठो मिया रुपे क्याबले पत्ता किन हिसिदै मुख ढाइ उवे क याके बचन काय छौन्यो लाइन चाहिँ हटेन यहाँ आउ त तर मु खा चाहिँ ठुकी दग ठुकी वे मेजी छिकपिता न्यङ्के कोसिस ट्र्याक
खोपदे हाय हाय झिगु खोपदे झिगु खोपदे हाय हाय झिगु खोपदे भने कुनी बोधय तसा छगुहे खोपदे न्याथा सोसा थहे जक मरु सुहे थने कुनी बोधय तसा छगुहे खोपदे न्याथा सोसा थहे जक मरु कतहे न्याथा सोसा थहे जक मरु सुहे झिगु खोपदे हाय हाय झिगु खोपदे झिगु खोपदे हाय हाय झिगु खोपदे सापारु बिस्का जात्रा हली में बेबे लेले पति वैगु नख फुक्स्या छ तुहे सापारु बिस्का जात्रा हली में बेबे लेले पति वैगु नख फुक्स्या छ तुहे लेले पति वैगु नख फुक्स्या छ तुहे झिगु खोपदे हाय हाय झिगु खोपदे झिगु खोपदे हाय हाय झिगु खोपदे गलाओ संस्कृतिया धुकु झिगु दे त्वा त्वा पति ग फल्सा देगा यचु पिचु याना झझ ढाकते झिगु खोपदे हाय हाय झिगु खोपदे झिगु खोपदे हाय हाय झिगु खोपदे सुबह ताटे बालागु झिगु खोपदे मासिका झिगु ठगु मासिका अले थने कोने बोथल टसङ ची छगुहे ची छपा छरी जुया ची थौन थाना थो डबली जनता मासा भाषा माइ जगह ची हवा चुमा ओके जनक कवि चन्द्रबहादुर उलक जुया चोसा दुने ची दुने चन्द्रबहादुर उलक दि ओके चिसन धा चुङा ची हे ख छ व जी ची पिन्न मकु थोए भाव्यामे वेगौं प्रस्तुतियाँ दिला हामी एकै हौं सबै एउटै हौं विभिन्न भागमा हामीलाई वर्गीकरण गरे पनि हामी एउटै हौं भन्ने भावको गीत हामीले भर्खर सुन्यौं वेक यता एको शुभा